और हो के ना अब क्या करें? ए राजा एक गाना गा के सुनता नहीं। गाना सुनबू? हाँ। मौसम बनाब का? अच्छा ठीक है, सुना सुना था। अरे बुढ़ावा चढ़ा पेड़ पे टूटी पत्थर की डरिया लकड़िया करे गाड़ी में धसी। ठीक है गाँव से हो। ठीक ना रहा। हेलो हाँ भैया हाँ बोल। कहते नहीं भौजी से कह दे मसाला पीस के रखे के काली आओ तरी। अरे खेत कोरता नहीं तो 4 गो लमहर लमहर मूस मिलल बा। तू हमार देखा चलो ले जाके सर पता माँ तू हमार देखा हम तुहार देखी। ते हमार दिल तोड़ के ठीक नहीं की करत, बहुत बुझाता हमरा। कैसे का बजावत हो? सैया के जोगावल धनवा धुआं कइले बा। सैया के जोगावल धनवा धुआं कइले बा। सैया के जो बावल धनवा धुआं कइले बा। अरे तोई आटा के ले पुआ कइले बा। काहो करे जा करे दो गलवा हाँ का करे जा रिजल्ट कोई आयल? रिजल्ट के बारे में तो पूछा मत, एकदम तोरे चक्कर में अपन जिंदगी बर्बाद कर देनी। तोरे चक्कर में हमने अपने माई बाप अपने भाई के ख्याल न करनी। आधी आधी रात तक तो ऐसे बतेनी। तोरे चक्कर में हम फेल हो गए। तू जिंदगी में कबो हमसे ही ना कहलू कि तू हमसे पूरी रात हमसे पूरा रात जाग जाग बतियला हमारी जिंदगी बर्बाद कर देलू। मन तो यह करत कि फांसी लगा के मर जाये। काय हो तो नंबर वर फेकत रहनी।